आप सबो संगवारी मन ला बोरे बासी दिवस के गाड़ा गाड़ा बधाई। त गर्मी के दिन जो हे आ चुके हे संगवारी हो, अउ गर्मी के दिन में हमर किसान भाई बहिनी मन बोरे बासी खा के अपन काम बूता में जाथे, जेकर वजह से हमेशा ओमन तरोताजा रथे संगवारी हो। त बोरे बासी जो हे हमन ला लू या फिर डिहाइड्रेशन ले बचाथे, अउ साथे म एहर शुगर अउ बीपी ला भी कंट्रोल करथे। त यही सब ला देखते हुए हमर राज्य के मुख्यमंत्री माननीय श्री भूपेश बघेल जी द्वारा 1 मई श्रमिक दिवस के दिन छत्तीसगढ़ के जम्मो भाई बहिनी मन ला बोरे बासी खाए के अपील करे गए हे। एकर ले छत्तीसगढ़ के संस्कृति, कला अउ परंपरा के संरक्षण होही। त चलव, आज जम्मो भाई बहिनी मन मिल के एक साथ बोरे बासी दिवस मनाथन। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त बोरे बासी बर इहाँ मेहर ये देख सकत हव, रात के बचे हुए चावल लेहे हव। त अब आप मन ला सबले जरूरी बात जान लेना हे संगवारी हो कि जो बोरे अउ बासी हे, वो दुनों अलग-अलग चीज होथे। त बोरे काला कथे, ओला मेहर आप मन ला बता दंव। त जो आप मन फ्रेश चावल बनात हव, ओला आप मन पानी डाल के तुरंत खाहू ना, त एला बोरे कथे। अउ जो चावल बच जाथे, जेला रात भर पानी म हमन भिगो के रखे रथन, ओला बासी कथे। त बोरे अउ बासी दुनों अलग-अलग चीज होथे संगवारी हो, पर हमन आम बोलचाल के भाषा म दुनों ला एके साथ जोड़ के बोरे बासी बोल देथन। त आज हमन बनाने वाले हन बासी। त इहाँ मैं ह ये थोड़े से रात के बचे हुए चावल लेहे हव। त अब हमन एला माटी के बर्तन में डाल देबो। त जब आप मन बासी ला इसे माटी के बर्तन में डाल के खाहू ना संगवारी हो, त एकर ले आप मन के बासी के स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाही। अउ अब हमन एमा ऊपर ले डाल देबो पानी। त एला हमन ला ढांक के पूरा रात भर इसने पानी म छोड़ के रख देना हे संगवारी हो, जेकर ले हमन के चावल जो हे बढ़िया से पानी म फूल जाही। त देख सकत हव, हमन के बासी जो हे बन के तैयार हे संगवारी हो। त पूरा रात भर मैं हर चावल ल इसे पानी म बोर के रखे रहें। अउ आप मन देख सकत हव, हमन के चावल जो हे कत्ता अच्छा से फूल चुके हे। त जब आप मन एला खाहू ना, त दिल खुश हो जाही एला खा के। त अब हमन सब चावल ला ऐसे निकाल के दूसरा वाला बर्तन में डाल देबो। त एमा के पानी ला आप मन अलग कर देहू संगवारी हो, अउ ओला आप मन गाय वगैरह ला दे सकत हव। त अब हमन एमा ऊपर ले बढ़िया से ताजा पानी डाल देबो। त एमा जब आप मन इसे ठंडा पानी डाल के खाहू ना, त एकर ले आप मन के शरीर म जो है कभी भी गर्मी नइ होय, अउ बासी खाए ले आप मन दिन भर अपन आप ला तरोताजा महसूस कर सकत हव। त पानी डाले के बाद अब हमन ऊपर ले एमा डाल देबो स्वाद अनुसार नमक, एकरे साथ में दू हरा मिर्ची। त बहुत झन ला बासी में हरा मिर्ची पसंद रथे। एकरे साथ में इहाँ मैं हर ये देख सकत हव, दू ठी गोंदली ला बढ़िया से काट लेहे हव। त बासी में जब आप मन इसे गोंदली खाहू ना, त एकर ले बासी के स्वाद जो है अउ भी ज्यादा बढ़ जाथे। त बासी ला जो है प्याज अउ इसे मिर्ची के साथ में ही खाए जाथे संगवारी हो। त हमर बासी तो बन के तैयार हे। अब एकर साथ खाए बर हमन पताल के चटनी पीस लेथन। त पताल के चटनी बनाए बर इहाँ मैं ले हव दू ठी टमाटर, एकरे साथ में ले हव दू ठी हरी मिर्च। त तीखा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। साथ में ले हव पाँच से छह लहसुन के कली, एकरे साथ में ले हव थोड़े से पुदीना के पत्ती। त जब आप मन पताल के चटनी म पुदीना पत्ती डालहू ना, त एकर ले आप मन के चटनी के स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाही। एकरे साथ में ये थोड़े से हरा धनिया अउ साथ में ये स्वाद अनुसार नमक। त पताल के चटनी बनाए बर हमन ला बस अतके ही चीज के जरूरत होही। त अब हमन टमाटर ला ऐसे बीच-बीच ले काट लेबो अउ एमा बीच-बीच म लहसुन ला डाल के भूंजबो संगवारी हो। एकर ले आप मन के लहसुन जो हे बढ़िया से भुंजा भी जाही अउ साथ म ओह ज्यादा जले भी नहीं। त मिर्ची अउ लहसुन ला हमन इसने टमाटर के बीच में डाल लेबो। अउ अब हमन एला गैस म बढ़िया से भूंज लेबो। अगर आप मन चूल्हा जलात हो संगवारी हो, त आप मन पताल ला चूल्हा म ही भूंजो, काबर कि चूल्हा म भूंजे वाला पताल के चटनी के स्वाद जो हे कोई भी नइ ले सकय। त एला हमन ला बढ़िया से भूंजना हे। त बोरे बासी जो हे संगवारी हो, एकमात्र अइसे व्यंजन हे जेहर बहुत ही झटपट बन के तैयार हो जाथे, अउ साथ में ओकर स्वाद ला कोई भी नइ ले सकय संगवारी हो, एहर एत्ते ज्यादा स्वादिष्ट लगथे। त देख सकत हव, टमाटर ह बढ़िया से भुंजा चुके हे। त अब हमन एकर छिलका ला अलग कर लेबो। वैसे आप मन चाहो त एला बिना छीले भी डायरेक्ट इसने पीस सकत हो संगवारी हो, ओकर ले भी चटनी हर बढ़िया लगथे। त आज हमन एला पीसने वाला हन सिल म, अउ आप मन ला तो पता होही कि सिल म पिसाए वाला पताल के चटनी हर कत्ता स्वादिष्ट लगथे। त आज भी हमर छत्तीसगढ़ के गांव मन में टमाटर के चटनी ला इसने सिल में ही पीसे जाथे संगवारी हो। त अब हमन सिल में सब ला डाल लेबो अउ एला बढ़िया से एकदम फाइन पीस लेबो। त आप मन ला सिल म पिसाए वाला पताल के चटनी हर कइसे लगथे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। त देख सकत हो संगवारी हो, धनिया, मिर्ची, लहसुन मन बढ़िया से पिसा चुके हे। त अब हमन एमा भुंजाए वाला टमाटर ला डाल के ओहू ला बढ़िया से फाइन पीस लेबो। त कल 1 मई के सब्बो संगवारी मन ला बोरे बासी दिवस मनाना हे, अउ साथ में अइसे सिल म पीसे वाला पताल के चटनी तो जरूर बनाना हे संगवारी हो। एकर ले आप मन के बोरे बासी के स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाही, काबर कि जो पताल के चटनी हे, बोरे बासी के जान हे संगवारी हो। एकर बिना बोरे बासी के स्वाद जो हे अधूरा हे। त बढ़िया पिसाए हे ना संगवारी हो हमर सिल म पीसे वाला पताल के चटनी हर। त बोरे बासी बर सब चीज हर रेडी हे। त अब हमन चलथन एमन ला परोसे के प्रोसेस म। त ये हमर बोरे बासी के साथ में खाए बर पताल के चटनी अउ साथ में आमा के अथान। त हमर छत्तीसगढ़ में पारंपरिक रूप से बोरे बासी ला अइसने ही खाए जाथे संगवारी हो। त आप जम्मो संगवारी मन ला बोरे बासी खाना हे अउ बोरे बासी दिवस मनाना हे संगवारी हो। अउ साथ में आप जम्मो संगवारी मन मिल के हमर माटी के व्यंजन ला दूर दूर तक पहुंचाहू संगवारी हो, जेकर ले हमर बोरे बासी हर देश विदेश तक पहुंचय अउ साथ में एकर गुण ला भी देश विदेश के मन जानय। त आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहले पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।